राम राम बेबे, सारी बाहणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम जीजी। अर म्हारी बहन जी एक कहाणी सुणावैगी, सुणियो बेबे, पसंद आवै तो लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करके बताइयो। अर बेबे, अरे म्हारी भाण बतावैगी आगे के कहाणी है, वा के है। राम राम बेबे, अर सुणियो बेबे, वा भाभी किसी थी, अर बेबे उसने के के कारनामे करे, अर वा नणद खातर देण खातर उसने के के खोया अपणी खातर। बेबे, दो बाहण भाई थे। हाँ। वा बेबे खूब पढ़े लिखे। तो वे बड्डे हो गए तो वा छोरी ब्याह दी, छोरी पहले ब्याह दी छोरे तै। तो बेबे साल दो साल पाछे फिर वो भाई ब्याह दिया। भाई ब्याह दिया बे, मौज सब क्यां की जमा, सारी चीजां की मौज हो रही बेबे। तो बेबे वो भाभी का बालक होंदू था। तो बेबे, बेबे नै ल्यावैगा तो किसनै ल्यावैगा? हाँ। बोल्या, बेबे, तन्नै लेण आऊंगा मैं, तेरी भाभी कै थोड़े दिन रह ले। बोली, ठीक है भाई, तू फोन कर दिए, हाँ। मैं आपे आ जाऊंगी। अर फोन फान भी जद ये रेड लाइट ये होया करते, ये कोनी आए थे जद, किसे किसे कै होया करते। आज सुण्या करते बे, घणे दिन की पुराणी बात सै। हाँ। तो बेबे, वो भाभी कै बेबे पूरे दिन लाग गए। अर लाग गए तो बेबे उसका छोरा हो गया, उसने फोन कर दिया, बेबे तेरी भाभी का छोरा होया है, अर तू आजे आजे। बोल्या, ठीक है भाई। बेबे वा उसे दिन आगी, चा इसी चीज हो है। अर भतीजे अर भतीजे का तो बेबे चा न्यारा हो गया। हाँ। तो बेबे वा तो और चा ए चा ए करके काम है। अर बेबे बखते बैठ ली अर आगी। तो बेबे दो चार दिन हो गए, खूब अपणे जच्चा की सेवा करे, अर बेबे अपणा बाहण भाई खूब काम करे, अर बेबे माँ मर ली थी उसकी, हैं, अर बाबू भी मर लिया था, दो बाहण भाई रह रहे थे। तो बेबे इसी बणी, तो सांझ नू बैठे बतलावैं, हांस्या करैं बे बाहण भाई, बतलाया भी करैं। नू बोल्या, बता बेबे, तू के लेवैगी जाको में? तू तो निरा ए काम करे है। अरे बेबे, तन्नै राजी करके घालूंगा, बता के लेवैगी तू? बेबे उसने मजाक में न्यू कह दी, भाई मैं तो चैन लेके जाऊंगी। अरे भाई चैन ले जाऊंगी मैं तो। बोल्या, ठीक है बेबे, मैं मेरी बेबे नै चैन नहीं दूंगा। तो वे फेर वा न्यू बोली, ना भाई, मैं तो करूँ थी मजाक। अर ना तो भाई मन्नै तेरी चैन चाहंदी, अर ना भाई मन्नै और कुछ चाहंदा। ओ दे दे भाई, तू मुट्ठी भींच के देवैगा नी, मैं वो ले जूंगी भाई। मन्नै है नी, मेरा भतीजा हो गया, इससे बड़ी खुशी कुछ भी कोनी। तो बढ़िया बात कही। हाँ, अर भाई मन्नै बेरा, मेरे भाई का इतना ब्योंत भी कोनी। तो बेबे वा भाभी सुणे, बोल्या, देख, पहले तो कह दी चैन लूंगी, अर इब सुथरी बणे है, अक मन्नै चैन नहीं चाहिए, तन्नै द्यूं तो होगी मैं चैन, तू समाई राख। तो बेबे, तो एक दो दिन लिकड़ गया, वो भाई न्यू बोल्या, बेबे मैं खेत में जाऊं हूँ, अर तू काम करके आ जाइए, बेबे रोटी ठुआ लेगी मन्नै। हाँ। बोल्या, ठीक है भाई, आ जाऊंगी। तो बेबे वा तो जच्चा नै नुहा के, नुहा के भतीजे नै, भाभी नै, अर खुआ के उन करके सारा काम, अर बेबे चली गई, लियाई रोटी। अर बेबे लियाई तो फेर उस दिन और नुए लिकड़ गया दोनुआ का टेम। फेर अगले दिन फेर न्यू बोल्या, बेबे, आज बखते काम करके ना शहर में चालांगे। अर भाई मन दे मन में ठाण ली, मैं तो चैन दुआ के ल्याऊंगा तन्नै। अर ना बे, मेरे तो खुशी की चीज होई है। अर बेबे और के चाहिए, अपणे दोनों बाहण भाइयां का सीर का काम है, के बात होगी? हाँ। अर ना बे, मैं तो चैन नहीं दूंगा। दे भाई, न्यू तो मन्नै चैन चाहंदी कोनी। अर वो भाई तेरी मर्जी की बात सै, देख। हाँ। अर जबरदस्ती करा तो भाई ले भी जाऊंगी, देख, खुशी की बात सै। अर बेबे सुणे, भाभी के तो बेबे कसूते भुगड़े गए, मन को जमा सारी जमाए। दिवाऊं तो गी तन्नै चैन, तू समाई कर। तो बेबे नुहा के भतीजे नै, अर बेबे खुआ के जच्चा नै, अर सारा काम करके नै, अर डांगरां नै सानी सूनी गेर के नै, अर चली गई। बोल्या, भाज के भरोटे ठा ल्याओ, फेर हमें है नी, हमें शहर में जावांगे। हाँ। अर जिन बाज बाज सारा काम कर दियो, सानी सूनी पहले ही भेज दी सारी। हाँ, मैं सोची भाई, हाँ। कितना टाइम लगेगा। अर तो बेबे वा तो चली गई। अर भाभी डाकण नै इसा करया, बेबे न्यू बोली, ये चैन की टाल क्यूकर हो? हाँ। क्यूकर हो चैन की टाल? आए, इसी डाकण थी, वो छोरा है नी, कुकर में घाल के ना अर गैस पर चढ़ा दिया। हाँ। देख रंडी के काम है। अच्छा। कालजा धड़कै है बेबे न्यू। बेबे, हैं? इसी भी पापण है दुनिया। पापण में के कसर सै? हाँ, ये बात। हैं? चैन न्यू मैं इतना चैन देऊं तो भी, तो क्यूकर चैन दे देगी? हाँ, आंसू भी आवे हैं। हैं? तो बेबे कुकर मंगा लेके ना, अर बेबे चढ़ा दिया, अर आगे बेबे खेत में तो राजी हो रे। आगे चलो, और चल लांगे। तो बेबे वो आई भाजी भाजी, न्यू बोली, "मेरा भतीजा कड़ै है?" न्यू बोली, "वा फलाने की घोनी वा लेगी पड़ोस में।" तो न्यू बोली, "उसने क्यों दिया? तेरा दिमाग में फर्क सै?" हैं? बता, 15-16 दिन का छोरा न्यू कोई दिया करे किसे का? हाँ। अर वा भी पागल थी, लेगी, या तो बालक थी, वा क्यों लेगी? हाँ। बेबे वा गेर के ना भाजी भाजी गई पड़ोस में। हाँ। "चाची, ए चाची, के करो हो?" बोले, "आज बेबे कुछ नहीं, बैठे हाँ।" "तम म्हारे छोरे ने क्यां तै ले आई?" बोल्या। हाँ। "वा तो बालक थी, तम तो समझदार थी, किमे हो गया तो इसका जेठा मेठा तो हूँ सै। अर ले आई तम इसने।" तो न्यू बोली, "ना, ये हम कद छोरे ने ले आए, हम तो कोनी ले आए बेबे। अर हम क्यां छोरा ले आवां थे, क्यां हम जावां थे पाछे ने।" फिर आई बेबे भाजी भाजी, न्यू बोली, "छोरा कड़ै है, छोरा बता दे।" बेबे उसका भी छो उठ गया, हाँ। अर बोले ही कोनी। फिर बेबे न्यू हांडा सारा घर ने टूंढ दी, अर रसोई बड़ी, न्यू बोली, "इसमें के चढ़ा रखा है?" हाँ। ये बेबे खोल के देखा तो उसमें के पाओ था। सीटी भी मरवा दी। वो के पाओ था उसमें, हैं? देख। बेबे, उनका तो सिर धरती में लग गया, चाचा। सिर धरती में जा जा लागे, रोवे, न्यू बोले, "इब चैन ले।" हाँ। "इब चैन ले लिए तो।" बेबे, आगी बेबे। आगी तो के देखा बेबे, फिर पुलिस आएगी, सारा गांव में सुर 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 होएगी। उनका छोरा कड़ै गया, छोरा ठा लिया, छोरा ठा लिया। सारा गांव में सुर सुर होएगी बेबे, उनने खोल के देखा तो उसमें के पाओ। हैं? तो बेबे, उसका फिर वो छोरा एक लाठी ठा, लाठी ठाण ने कड़ै बेचारे पड़ गए, हाँ। मर गए जमाए। हैं? तो बेबे, न्यू देख के न सारा गांव थर्रा बेबे, वो पुलिस आले का हवाले कर दिया। न्यू बोले, "हमने नहीं चाहिए, इसका कुछ भी करो चाहे तम।" वो बाहण भाई, इसका के करांगे? जद न्यू बता, म्हारी बेल बंस चलाई थी इसने, इतना अच्छा काम करया था। अर इसने म्हारा बंस मेट दिया। क्यों करया? न्यू बता, हमने के चैन इसतै अच्छी थी। बोले, मन्ने तो बता दी, बता दी, मन्ने तो चैन की मारी ने करया है। इब मर जाएगा तो कड़ै तै चैन ले जाएगी। तू रट्टा ला रही थी, चैन ले जूंगी, चैन ले जूंगी। अर चैन दुआऊंगा, इब दुआ देगा तन्ने, बोला, डबल चैन दुआ देगा। तो बेबे सर धरती में लाग्या जा जाके, जो देखन को ये पापण, तेरे बरगी तो पापण कोई भी कोनी, जम्या था खा लिया था, तन्ने क्यूकर मारया देख, तेरे हाथ भी कोनी कांपे। तेरा तो जी कांप्या, तेरा हाथ कांप्या। हैं? भाई रोई डाणे, किसी तू के लुगाई होई, तू तो डाकण होगी, डाकण भी एक घर छोड़ दिया करे, तन्ने तो वो भी कोनी छोड़्या। हैं? तो बेबे इसी इसी भी भाभी है। हाँ। हैं? इब तो बेबे दुनिया में कुछ भी हो सके है, कुछ भी हो सके है। बेबे, मैंने तो खूब देख लिया, एक तो इतनी आंख मिचौनी कर दे बिमला, अब थोड़ी दूर जाए। बेबे, उनका तो इसा नाश हो गया बेबे। फिर वो छोरी, वो छोरा भी, भाई भी, उसने तो पुलिस लेगी बेबे। वो थोड़े दिन तड़प्या बेबे, वो भी अटैक होके मर गया फिर। उनका तो बे घर जमा इसा बर्बाद हो गया। वा छोरी नू रोवे, देख मेरे कारण होया सब कुछ। भाई जिकरा नहीं करे तो मैं क्यां ना मजाक करूँ? क्यां ना मजाक करे? अरे होया है बेबे, ये बात मजाक नहीं बेबे, फांसी होगी। हाँ, मजाक भी बेबे एक बहुत बड़ी कहानी बनी हुई। हैं, समझा तो कुछ भी कोन था, बेचा की चीज थी। हैं? तो बेबे इसी सी भी दुनिया हो रही है। बेबे उसका घर का तो जमा नाश हो गया, बेबे बेरा किस पर नाश हो जाए बेबे। इसके कुछ नहीं बेरा, यो बे रह गया नहीं सब कुछ। किस्त कर दे। अरे सब कुछ रह गया, नहीं रह गया। इतने साल का दवा बाजी आई। न्यू बोल्या, जब तू इतने यो इसा जुल्म करया, पहले ये तन्ने तो इतने किल्ल्यां के मालिक सा, जे आधे किल्ले ले जाएगी, फिर के करेगी तू? इब तो खुशी तै चैन दूं था मैं, हैं? अर आधे किल्ले ले जाएगी, फिर के करेगा तू? फिर भी रोएगी। रे डाकण, तन्ने कुछ भी कोनी सोची। तू तो डाकण होगी जमा ए। अपने जी ने मार दिया तने। तेरे हाथ नी कांपे, तेरा दिल नी कांप्या, तने यो काम करया ए क्यूकर? तो बेबे सुन के न न्यू ले ले उसका, तो बेबे वो छोरा भी फिर अटैक होके मर गया, वा पुलिस पकड़ लेगी। तो अर वो तो बेबे जमा बर्बाद, ताला बूझ गया बेबे उनका। बस जी, ये कर्मां के लेख है। सुनी नी जांदी बेबे, एक आधी सी बात। बस बेबे, कोनी कही जाती जीजी आप बस। अरे बेबे, उनका मत ऐसा किस्सा का नहीं होता, समझ गए बेबे।